नमस्कार दोस्तों, आप लोगन के भोजपुरी रसोई में बहुत बहुत स्वागत बा। आज हम आप लोगन के लिए एक चटपटा मसाला का रेसिपी लेके आइल बाटी। जैसे हमके देखल जाला कि आम खाइल जाला कच्चा, अमरूद खाइल जाला, खीरा खाइल टेस्ट के लिए ओपे नमक छिड़कल जाला। तो आज हम नमक के बारे में आपको एक रेसिपी बताई जेके टेस्ट के लिए पे ओकर स्वाद और बढ़ जाए। तो आई हमन के शुरू कर जाए कि ओकर नाम है नमक मसाला। हमन के नमक मसाला कैसे बनावल जाए आज हमके शुरू कर जा। सामग्री में सबसे पहले हमन के लेवल जाई लाल मिर्च पाउडर और सादा नमक। बस ये दो चीज बा, बेसिक सामान है घर का, जहाँ हमन के डेली यूज कइल जाला। एक एक कैसे बनाए बा हम आप लोगन के बतावता। एक सादा डब्बा ले ली, कोनो भी डब्बा, छोटा बड़ा डब्बा होके ले ली। ओमे हमन के नमक डालल जाए। ये देखल जा, एमे हम नमक डाल देत बाटी और लाल मिर्च पाउडर एमे डाल देवल जाए। हमन के दोनों एमे मसाला डाल के डब्बा का ढक्कन बंद कर देवल जाए और ओके बस 2-3 सेकंड के लिए डब्बा के खूब हिला देवल जाए ताकि दोनों नमक और मर्चा दोनों मिक्स हो जा। अभी देखल जा नमक मसाला तैयार हो गईल बा। ये देखल जा हमन के यहाँ पे नमक मसाला तैयार हो गईल बा। एक आप अमरूद पे, खीरा पे, कच्चा आम पे, आप जौन चीज मतलब नमक यूज कइल जाला खाइले सामाने पे, ओपे ए नमक के लगा के एक बार देखल जा, स्वाद और आपके बढ़ जाई। आज के लिए नमक मसाला आपके लिए नया रेसिपी था। आगे भी हम आपके लिए नया नया रेसिपी लाइव जौन सामान घर में यूज हो सकल जाला उससे सरल सामान बन सकला। आपके मार्केट में जाके ज़्यादा सामान नहीं खोजे के पड़ी। आप हमारे चैनल लाइक और सब्सक्राइब कर देवें जिससे आपके हमारा जौन भी नया वीडियो रेसिपी आई आपके तुरंत मिल जाए। तब तक के लिए अपन ख्याल रखल जाए। नमस्कार।